लाइ ॿिन्ही धुरनि जा माण्हू पहुची चुका आहिनि या अञा को पहुते आहे? नवाब खान, असांजी धुर मां केर बि रहियल कोन्हे। जाबिर खान, तूं ॾे ख़बर। तव्हां फ़ैसिले जी शुरूआत कयो नवाब खान। जेकॾहिं को रहिजी वियो त ख़ैर आहे। मां ॿिन्ही धुरनि खे ॿुधाइण थो चाहियां त नवाब खान जे फ़ैसिले जो हिकु ई उसूल आहे, जेका धुर बिडोही थींदी उन खे सभिनी जे साम्हूं सज़ा मिलंदी। क़बूल आहे। हा जाबिर खान, तुंहिंजे चवण मुताबिक़ त रहमान निकाह जे मथों निकाह कयो आहे। राणी मुंहिंजे वॾे भाउ मेहराब जी ज़ाल आहे। हीउ हुनजो निकाहनामो। बेशक निकाहनामो सचो आहे बाबा साईं। हिकु पीउ जे ॾिसां मुंहिंजी अखियुनि जे साम्हूं मुंहिंजी न्याणी खे ज़ोरी पढ़ाए। पर असां इहो था चऊं त पहिरियां मेहराब खान तलाक ॾिनी हुई, शादी मूं पोइ कई आहे। तलाक त शायद जे साम्हूं थी आहे न? हाँ बाबा साईं, शायदि मौजूदु आहे, पर उन्हनि मां केर बि जाबिर खान जे साम्हूं शादी ॾियण लाइ तयारु न आहे। हा साईं, जेको ॻोठ वारो क़ब्रिस्तान आहे उन्ही में जेके बि दफ़न आहिनि सभु मूं मारिया। हाँ, जॾहिं तलाक थी न आहे त शायदि किथां ई था। मां आहियां शायदि। अल्लाह जी लानत आहे बाबा साईं। हिन सथ में मेहराब खान ओलह जी तरफ़ मुंहुं करे इहा ॻाल्हि करे त हुन राणी खे तलाक ॾिनी आहे या न। हा मेहराब खान, तूं ॿुधाए हक़ीक़त छा आहे? हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ। सुभाणे फ़ैसिलो आहे। तूं फ़ैसिले में ईंदे चवंदे त मां राणी खे तलाक न आहे ॾिनी। यादि रख, जेकॾहिं सुभाणे फ़ैसिले में न आहे त हिन पिस्टल जूं 7 गोलियूं इन बात में हणंदो साईं। जेकॾहिं सियाणो हूंदे त सम्झी वेंदे मां तलाक नाहे ॾिनी। नवाब साहब, फतवा ॿुधाईंदव या अञा का गुंजाइश आहे? फतवा कहिड़ी ॿुधायां? रमज़ान वारी धुर ॾोही आहे। हाणे तव्हां ॿुधायो जाबिर खान, ॾंड वठंदव या मां पंहिंजो फ़ैसिलो ॿुधायां? ॾंड ही छा भरींदा? मुंहिंजो अंदर तॾहिं ठरंदो जॾहिं इन छोरे ऐं छोरी खे सज़ा मिलंदी। जे सज़ा तो चाहिए, छोकरी ऐं छोकरे खे मौत जी सज़ा मिलंदी। थी मेहराब खान, थी।
साबिर, माफ़ कर मोमिन जी आख़िरी निशानी है। एक दफ़ो वरी भी सोच, जे माफ़ नथो करे सघी त दंड ॾो वठ। साचो दंड दो, इन्हनि खे सभिनी जे साम्हूं सदा मिले। इन जहिड़ा वात ॻाढ़ा छोरा कंहिंजी इज़त ना मेरी अख खणी न ॾिसंदा। ठीक है जा, हीडो ही तो जा, सदा भी तू ही दे। मुझी रानी थी, कंध न चुका। ये तो खे सब डोही चवन था। मारी चवा तो तू डोही है। अज तो मुर्गी मर आई तो डोही इन ॾाढ जे ॾींहं में तो एक गरीब ऐं अपाहज पीउ जे घर में ॼमण जो ॾोह कयो। इन जे करे तुंहिंजे लाइ मौत जी सज़ा मुक़ररु कई वई आहे। चओ पंहिंजी क़िस्मत खे। बाबा साईं, नई मुक़दर के मयारू ॾींदस, नई वरी तुझी ग़रीबी जी गिला कंदस। ॿियो भली केर मूंखे कुछ भी समझे, पर तू तो जानी थो न मां बेकसूर हाँ। हाँ रानी थी, गुरबत जी झोली में तू पलल मुझी वहा न्याणी आई जंहिंजे हर घुर्ते में गैरत जे गुलाबनि जी खुशबू निकली आहे, जंहिंजो अखर अखर इज़त जे अतर में ॾिनल हूंदो आहे। भला हुआ खुशबू इन्हनि खे कीअं महसूस थींदी जिन खे नक ई न आहे। इन्हनि खे गौर सां ॾिस, ही 1400 साल अॻु अरब जे बदन खां बि पुछड़ा अथई। उहे बि लोक जे लज खां रात जे ऊंदाहिन में पंहिंजे न्याणियुनि खे चेरो दफन करे ईंदो। ऐं ही त सरेआम पंहिंजे न्याणियुनि खे ॾींहं ॾिठे जो सज़ा नवाब खान तो सज़ा ॾिनी, असां क़बूल कई, पर मुंह बाज़ूर जो हिकिड़ो अर्ज़ मंझि मूंखे इन्हनि सभिनी जा पटका अजरक ऐं टोपियूं लाहे कंध ॿधी रहे त वञी उन्हनि सिंध जे सपूतनि जे कब्रुनि में दफन कया जेके न्याणियुनि खे सत क़ुरान सम्झंदा हुया। नवाब खान छो थो लूले लंगड़े जे साम्हूं असांजा पटका लाराई ऐं पंहिंजो नक कटराई।
तूं हिननि खे नथो सुञाणे, पर मां हिननि खे चङी तरह सुञाणा थो। ही उन्हनि जो औलाद आहे जेकी हर दौर में दारनि जी हथा जूता खाईंदा हुया ऐं पंहिंजनि जे पुठीअ में दात वहाईंदा हुया। उहे माण्हू आहिनि हथियार हट क्यों? नवाब खान ये सब कुछ है जरगा कायम करे माण्हुनि खे मौत जूं सज़ाऊं था ॾियो। कानून छाजे लाइ आहे? ये असांजी ग़ैरत जा मामला आहिनि जेकी असां पाण हल कंदासीं। पर मां तोखे ईअं करणु कोन ॾींदुसि। हलो हलो हिननि ॿिन्ही जो फ़ैसिलो कोर्ट कंदी। हिन छोकिरी जो पहिरियों मुड़ुसु किथे आहे? माया साईं, माया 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 साईं, मां गिरफ़्तार कयो हिनखे। मूंखे छो था ॿुधो साईं? उहा मुंहिंजी ज़ाल रही न आहे, मूं हुनखे तलाक ॾेई छॾी आहे। पर तो त जाबिर ख़ान जे साम्हूं चयो त मां तलाक नाहे ॾिनी, इहो ॻाल्हि छो थो करे? जाबिर ख़ान जे अॻियां सच ॻाल्हाया न त हू मूंखे मारे छॾिया। हाणे हलो त मां तव्हांखे लिखत में लिखी थो ॾियां जीअं जाबिर खे ख़बर न पवे। वठी हलो हिनखे। ओ भाजाई एॾो ढगड़ी खन अथई त खणी आ त खावां। मुंहिंजो त ड्रो ई कोन थियो। शरीफ़ त उबता सुबता गिरहाणी ढिढ भरियो। शेर जे हिसे जी बि मानी ॾिनी माव त बि तव्हांजो पेट कोन भरियो। बापे वारे हिसे जी मानी पई हूंदी न, खणी ॾिसो त खाए। इन्हे ममड़े जो हिसो मूं मस्जिद में मोकिले छॾियो आ। जो अबो त अञा जेरो आ। वो समझोस वो खणी डंडा कयोस पूरो त विझा चाचा जे खून गिचीअ में। ता आप थियो फैसले में? बाबे मुंहिंजो पटको धूड़ करे छॾियो। फैसले में चाचे जाबिर जे धुर थी बीह रहियो। वो रानी रहमान जो छा थियो था? ॿिन्ही खे मारण जो फैसलो ॾिनो आहे नवाब खान। हे घोड़ा नाहक ॾिसो नवाब खान जो नाहक। नवाब खान नाहक नाहे कयो। बाबे खे अलाह जी मार पई जंहिं चयो त मूं राणीअ खे तलाक नाहे ॾिनी। मूंखे त बाबे जे लछणनि जी ख़बर हुई। एॾो न भलो हुजे हा ॾाढो सालू ऐं असां तोसां रलजी न हलूं हा। अदा वॾा सलाह भली ॾिनी अथई। अहिड़े पीउ खां बस भली आ। सुभाणे खां पोइ असांजे मथां शायदियूं ॾेई असांखे बि माराईंदो। तरसो तरसो रुगो घर अचण जोसि। घुटो ॾेई मां थी मारियांसि। तव्हां रुगो राति वञी ओताक में लाश उछले अचिजो। आऊं सिर आजा ये सलाह भली ॾिनी अथई। कंहिंखे ख़बर ई न पवंदी त बाबे खे मारियो क। बहरहाल छॾणो न आहे। जीअं बि मारियोसि मारे छॾियोसि। खून चाचे जाबिर जे गीचीअ में विझणो आहे। अदा इहो नाक छो था कयो?
चौथा मारे बाबे के बाबो केडा वने आखिर बाबो बुक पाणीअ में बुडी मरे अहिड़े माण्हूअ खे जीअण जो को हक़ न आहे। फैसलो तो थी वियो पर मज़ो न थियो। लाल खान मज़ो न थियो। यार मां पाण हैरान आ तो तू खाली हथ मोटियो पियो वञ। फैसलो भी थी वियो, फतह भी थी वई। मूंखे छोरी ऐं छोरे जो लाश हितां खणी वञणो हुयो पर विच में पुलिस अची वई। हाणे मामलो वञी कोर्ट ते पहुतो आहे। ओचितो पुलिस कीअं अची वई? लाज़मी पुलिस खे कंहिं इतला कयो हूंदी। जाबिर खान आ पर साईं नवाब खान मल मारे हुई। छा वरी छा? उठन के चोरापा अकुल सां पारावान आई न ॻाल्हि सम्झ में। मूंखे त जाबिर खान ईअं थो लॻे या पुलिस हथ सां घुराए वई अथई। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पटींदा मुंहिंजो अंगूठो। कोर्ट में ॾिसंदी कागज़नि जो मुंहुं। ॾिसां थो त कोर्ट में कीअं था फ़ैसिलो खटनि। नवाब खान एतिरो चरियो न आहे जो कोर्ट ते मसलो पुॼे। समझ बाबा समझ। त पोइ मुंहिंजो जहिड़ो बि नवाब सां आहे। सिर्फ़ इन ॻाल्हि जी पक थिए त पुलिस नवाब घुराई आहे। इहो कहिड़ो मसलो आहे? कहिड़ो मसलो आहे? को वॾो मसलो कोन्हे। इहो तूं रुगो मूं ते ई छॾ, मां वेठो आहियां न। तूं मूंखे सिर्फ़ इहा जांच लही ॾे पोइ ॾिस त मां इन नवाब जो कंध कीअं थो झुकायां। जाबिर खान उठ कंध में नोड़ विझण सां कॾहिं बि कोन झुकंदो आहे। उठ खे गोॾा खोण लाइ नक में नाकेली विझणी पवंदी आहे। जाबिर खान नक में नाकेली। सही तो चई लाल खान, सही तो चई। तूं सिर्फ़ इहा ख़बर लही ॾे पोइ मां ॼाणा ऐं नवाब ॼाणे। पुट शेरा यकीन करी या कसम दी मां पुलिस वटि लिखी ॾेई आयो आहियां त मूं राणीअ खे तलाक ॾिनी आहे। कयो न सॼे राज जे अॻियां इन जाबिर जो पट को धूड़ नको थी नथो सघे इहो। ओ बा मां हिन पंहिंजे दिलि खे वास्ता ॾिना आहिनि। कसम विधा तमास पोइ बि नथी मञे। चवे थी मेरा बि कूड़ो कूड़ो कूड़ो। शेर ॾिसो छा था मोए ममणे खे योस मुंडी कुतर जी मशीन में कयोस जरा जरा। अड़ी तोडी गुड न दिया जाया गुड थी ने। तू थी चवी त मेहराब अॼु मरे सुभाणे ॿियो ॾींहुं थिए। कोन न मरंदुसि कोन। जॾहिं सॼी हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदई न त तूं पंहिंजे हथनि सां मूंखे बुसरियूं कराईंदीअ। हा हा छो न खोड़ बुसरियूं। बुसरीअ में ज़हर मिलाए ॾींदी सही मुआ चमड़ा। सेबू माई साहबा खे अचण ॾे। माई साहबा जे अचण ताईं बाबा सां रिआयत आहे। बाक़ी जेकॾहिं बाबा राणीअ ई रहमान खे बचायो आहे न त मिठाईअ जो हक़दार आहे। बाक़ी न त पुत्र वारी मशीन जा कात तिखा कराए छॾिया आहिनि। हा हा शेर सज़ा बि तॾहिं ॾींदो न जॾहिं ॾोह साबित थिए। रुगो माई साहबा खे अचण जो सॼी ॻाल्हि जी ख़बर पइजी वेंदी। पोइ तव्हां मूंखे कुल्हनि ते खणी घुमाईंदव ऐं मुंहिंजा दुश्मन सड़ी वेंदा सड़ी। बाबा ॻाल्हि काॾे वई कोन। रुगो माखी साहब अचे रुगो सच ॻाल्हाए। मूंखे इन्हनि सभिनी जा पटका अजरक ऐं टोपियूं लाहे कंठ ॿधी त वञी उन्हनि सिंध जे सपूतनि जे कब्रुनि में दफ़न कया जेके ॼाण रखी सत क़ुरान सम्झंदा हुया। अरे मोलू उथ त मण खन बर्फ़ जो वठी आ। बर्फ़ बर्फ़ छा कंदे जाबिर खान? बर्फ़ जे पाणी सां विंजतुसि तॾहिं मूंखे सुकून मिलंदो। उन मंडे फैसले में मूंखे कारे नांग जीअं डंगियो आहे। जाबिर खान डंग तोखे पिया लॻनि शर्म असांखे पियो अचे। हाणे वाह त न हण। जेकॾहिं तव्हां में ग़ैरत हुजे हा न त उन मंडे जी मुंठी उन फैसले में मरोड़े उछलियो आहे। तव्हां त रनू आहियो। अड़े तव्हां खां त उहा साहबा जा पुट भला आहिनि।
डक न वठ जाबिर खान हुक्म कर। हुक्म छा कयां? केड़ा तू फाड़ा मारी दे? ओची त शेर वारन सा कोन था सगो, वरी पान के तू मुर्स मानू तो समझी। हुक्म कर, हुक्म कर। मां तव्हांजा पानी तांगे चुको आहियां। असांखे मैदान में लाह जाबिर खान, पोइ असांजी मुर्शीअ जी तोखे ख़बर पइजी वेंदी। हेलो, केर? लाल खान? हा ॿुधा ॿुधां पियो ओड़ो न आहियां। चइबो त जाबिर खान सां इहा जुठ नवाब खान ही कराई आहे। बस फोन हाणे तूं बंदि कर। सुभाणे सवेल तूं मुंहिंजे ॻोठ अच। ऐं हा, सवेल अचिजां। नवाब खान, तूं जाबिर खान सां हिकिड़ी जुठ कई आहे। याद रख, तूं जेसी ताईं चेरो रांदे, ही जाबिर खान तोसां जुठूं कंदो रहंदो। तुंहिंजो जीअण हराम करे छॾींदो।